अरे कुआडे गलो तो मो कथा तते सबुची ना हेलो मो कुआडे जे मो तो तोर पाखर अछि पाखरे छु अथ तो मो एते जोर डाकुची थरुटी भी तुम कथा सुनुनु हां काई कि सुइबो के मोंटा तो ऊपर बोझ होई जाई ना काले किते कहइबो सेइते पई तुम कथा सुनुनु ना देख साई तुसरे अंतरे भोणीर बोझ बोइबे को बचै जाउछु हेले मो जीवन ना मते बोझ बोली जम्मा भी भाबिबे जम्मा बेटे मते बोझ बोली भाबिबे सारा जीवन मु तो बोझ मुंडे पाख प्रस्तुत अछि ताले तो मते ताको पाखो को नहीं जाऊ काई के मो सुना भाईटा बरा मो केला भाईटा तोरटी मो जीवन पाखो नहीं चल अरे पागला मो ताको देखिलो माने कोन हैला ताको बेड पाखरे ठियाई जीवन पर डाके देले ना से निश्चय भलो हेइसिबे मो सुना भाईटा बरा नहीं चल मते मो जीवन पाखो को पापा पापा नी पापा उधर छुड़ा हिचु मा मो छुड़ा हिचु मा मो छुड़ा हिचु अम्मा पापा ए माता नी तुम कहीं को बुझा बुझ कर मा ताई डॉक्टर पर मना करछे तोते जदि एमिति अवस्था जीवन देखबे हुते से पागल हेइ छबे मा से तो पागल हेइ छबे पापा मो कोन छोट बिला जाउछे जे तमे मते गप कई भुलै दबो मो पूरा बड़ हेइ गले नी संसार रो पाने कोन बुझी गले नी आ मते गप कई भुलै जाई खाली बोली तमे सही सुना भाई तमरा मो केला भाई तोरुटे मो जीवन बाकू नहीं चल तो तमे हाथ जोड़ते रे भाई वो तो बड़ा आई तो तमे जीवन केले किछि बाकी नहीं के तोरुटे मो जीवन बाकू नहीं तोरुटे केवल मो जीवन को देखिए पापा पापा सही के कोन से मते मो जीवन बाकू को नहीं अरे कहीं तो जोड़े ले मते नहीं चलो ठीक अछि कहीं मो संग जीवा दरकार नहीं मो एका एका मो जीवन बाकू चली जेबे केमिति चली जेबो अरे चलो चलो हजार तोर छोटी के पडुछु एका एका होटल रे जीव केमिति पाते पड़े के मरी जाए तोते बाजो जे काई की माजे का कथा सुनिबे नहीं माजे जेमेते मो जीवन बाकू को जेबे आउ जे ताकू तो भेट न हुए तले ताको आख्या करे मो आत्महत्या कर देबे केमिति कोन तले मो सुनिबे नहीं तमे माने के जोड़े भी मते भलो मो मौसी बाकू देखे के जोड़े भी मुझे निकल जेबे तानी फेरी आसो तानी तम जीवन पूरा भलो ही तुम पाखु फेरी आसी तमें कांदीबनी काली तब आखिर लोग पोषा भगवान प्रभु तो भल कर तुम पाख पठे दी आज भी तमें मो आखिर दुनिया देख जीव तुम भविष्य कहीं अलग जना पड़ुचे ऑपरेशन जीवन लाइक भोकाल कट ऑपरेशन से अंकल अंकल चेकटा साइन करो तो टंका आसिले अंकल चेक रो साइन करबा टंका आसे लेबर पेमेंट हो अंकल किए 40 बारी नहीं देखा किए कौन किए माने ए बाबा जीवन भाई किए काली मो जीवन को चिन्ह पारुनु
ଆମ ଜୀବନକୁ ତୁ ଚିହ୍ନି ପାରୁନୁ ଏ ଆମର ନା ତାଙ୍କର ଆମର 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 ଜୀବନ ଈଶ୍ୱର ସେଦିନ ଏଇ ଲୁଗାଟାକୁ ମର୍ଡର କରିଦେଇଥିଲି ଈଶ୍ୱର ହଉଛି ନା କେମିତି କାଲି ବାବୁ ଜୀବନ ଭାଇ ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ଦେଉଛି ତାକୁ ଚମକି ପଡ଼େ ନା ନା ଆମ ଜୀବନକୁ ତ ସବୁବେଳେ ପ୍ୟାଣ୍ଟ କୋଟ ଟାଇ ଫାଇ ମାରି ବୁଲନ୍ତି ବୁଟଟା ବି ମାରନ୍ତି ଚଷମାଟା ବି ଲାଗେ ଇଏ କଣ ଏ ଅବସ୍ଥା ଚପଲ ସେ ଯୋଉ ପ୍ୟାଣ୍ଟ ଦେଖିଲ ଫେରିବାଲା ପ୍ୟାଣ୍ଟ କାଲି ବାବୁ ସତରେ ତମ ବୟସ ଅଧିକା ହେଇଗଲାଣି କାହିଁକି କୋଉଠି ଥିଲେ କହିଲ କୋଉଠି ମେଡିକାଲ ଆଡମିଟ୍ ଥିଲେ ଆଜି ଡିସଚାର୍ଜ ଘରକୁ ଆସିଲେ ଆଉ ମେଡିକାଲ କୋର୍ଟ ପଡ଼ିକି ନିଭୁରେ ନା କଣ ସେମ୍ ହାଇଟ୍ ସେମ୍ କଲର ସେମ୍ ଫେସ୍ କଟିଂ ସେମ୍ ସେଠି କଣ ଫଳ ଉଡିଛି ନା କଣ ଚାଟା କଣ କହନ୍ତି ଜାଣିଛ ନା ଗୋଟେ ବେକାର କଥା ମୁଁ କହୁଛି ଜୀବନ ଭାଇ ସେ ସିଆର ତେଲୁଗୁ କିନ୍ତୁ ବୁଝିତେ ତଳିଛି ସେଇଟା କଣ କଣ ସେଇଟା ଭଲ କି ଦେଖ ସେ କେହି ଦେଖ ଆମ ଜୀବନ ଜଣେ ଉଚ୍ଚ ଅଭିଳାଷ ମଣିଷ ଆରେ ନୂଆ ନୂଆ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିବା ତାଙ୍କର ହେଲା କାମ ମୁଁ ଠିକ କହିଲି ନା ହଁ ତମେ ଠିକ କହିଛ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କର ବଡ ସ୍ୱପ୍ନ ସେ ମର୍ସିଡିଜ କାର ଚଳିବେ ଆମେ ଦି ଜଣ ସାଙ୍ଗ ହେଇକି ବୁଲିବା ବଢିଆ ହବ ସେ ଗାଡି ଆଉ କିଏ ଚଲେଇ ପାରିବେନି ସେ ଗାଡିରେ ତ ମୁଁ ଡ୍ରାଇଭର ରହିବି ଆଉ ଖାଲି ବ୍ରେକ୍ ଗିୟର ଉପରେ ନାଇଁ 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 ଆମର କୁଆଡେ ବୁଲିଯିବାର ନାହିଁ ଥରେ ବୁଲିବାକୁ ଯାଇଥିଲୁ ଯେ ବଡ ଦୁର୍ଘଟଣା ଘଟିଲା ଆଚ୍ଛା ଅପା ଯୋଉ ଲୋକଟା ସେଦିନ ତମ ଦିନ ଆଟାକ୍ କରିଥିଲା ତୁ ଆଖି ଭୁଲ ହେଇଗଲା ପରେ ତୁ ତ ସେ ଲୋକଟାକୁ ଚିହ୍ନି ପାରିବୁ ହଁ ହଁ ସାଇ ମୁଁ ତାକୁ ନିଶ୍ଚୟ ଚିହ୍ନି ପାରିବି ହେଲେ ସାଇ ମୁଁ ତାକୁ କେମିତି ଚିହ୍ନିବି ରେ ତା ମୁହଁରେ ପୁରା ମାସ୍କ ଥିଲା ସେ ହିନ୍ଦୀ ବ୍ୟତୀତ ଓଡିଆ କହୁନଥିଲା ହଁ ଗୋଟେ କଥା କହୁଥିଲା ତା ନାଁ ହଉଛି ଅଫଜଲ ଖାନ ତମେ ଖୋଜ ସେ ଅଫଜଲ ଖାଁ କିଏ ମୁଁ ଖୋଜି ଚାଲି ଜୀବନଟା କିଏ ଗୋଟେ ଖୋଜା ଖୋଜି ପର୍ବ ଆଜିଠୁ ଆରମ୍ଭ ହେଲା ମକର ପର୍ବ ପରେ ଗୋଟେ ଖୋଜାଖୋଜି ପର୍ବ ଖୋଜା ଖୋଜି